बुलेटिन का बाकायदा आगाज करेंगे और सबसे पहले आपको बताएं, उधर सैकड़ों स्कूलों में करोड़ों रुपए की लागत से नस्ब गैर मियारी वाटर फिल्ट्रेशन प्लांट नकारा होने लगे हैं। बच्चे मुज़र सेहत पानी पीने पर मजबूर हो गए। एजुकेशन अथॉरिटी ने 5 करोड़ की लागत से मजीद 100 स्कूलों में फिल्ट्रेशन प्लांट लगाने का मंसूबा बना लिया। शहर भर के सैकड़ों स्कूल्स में करोड़ों रुपए की लागत से नस्ब गैर मियारी वाटर फिल्ट्रेशन प्लांट नाकारा होने लगे। एजुकेशन अथॉरिटी के मंसूबे के तहत एक स्कूल को 5 लाख रुपए मुंतकिल किए जाएंगे। स्कूल सरबराहान मनपसंद फर्म से वाटर फिल्ट्रेशन प्लांट नस्ब करवा सकेंगे। इससे कबल 100 स्कूल्स में नस्ब फिल्ट्रेशन प्लांट्स खराब और नाकारा हो चुके हैं। एजुकेशन अथॉरिटी लाहौर के मुताबिक टाइम के साथ साथ फिल्ट्रेशन प्लांट की मेंटेनेंस करवाई जा रही है। एजुकेशन अथॉरिटी का मजीद कहना है कि आइंदा स्कूल्स में नए फिल्ट्रेशन प्लांट्स मंजूर शुदा कंपनियों से लगवाए जाएंगे। सेफ सिटीज अथॉरिटी का ई चालानी का सिस्टम बुरी तरह से मुतासर। ई चालानी के 500 कैमरे खराब होने से खजाने को सालाना 93 करोड़ से जायद का नुकसान होने लगा है। सेफ सिटीज ज़राए के मुताबिक शहर की अहम शाहराहों पर निस्ब किए गए खराब कैमरों की वजह से ई चलानिंग की तादाद रोजाना 12,000 से कम होकर 5,500 रह गई। ई चलानिंग के जरिए शहर के मुख्तलिफ पॉइंट्स पर निस्ब किए गए 1200 में से 500 खराब कैमरे अरसा दराज से ऑपरेशनल नहीं हो सके। इससे ट्रैफिक कंट्रोल करने में मुश्किलात का सामना है। खराब कैमरों को ऑपरेशनल करने के लिए गैर मुल्की कंपनी ने ठीक करने हैं। हुकूमत को बार बार आगाह किया गया है, लेकिन ताहाल गैर मुल्की कंपनी के वाजिबात के हवाले से मामला तय नहीं हो सके। LDA शोबा टाउन प्लानिंग और कमर्शलाइजेशन की कारकर्दगी का भांडा फूट गया। शहर में 10 साल से कमर्शियल सरगर्मियों के लिए ममनुआ फ्रोजन रोड्स पर 2677 कमर्शियल प्रॉपर्टीज बनने का इंकशाफ हुआ है। LDA ने फ्रोजन रोड्स खोलने के बाद 6 अरब 96 करोड़ 50 लाख आमदन का तखमीना लगा लिया। LD की हुकूमत पंजाब को पेश की गई प्रेजेंटेशन में कारकर्दगी खुलकर सामने आ गई है। 10 साल तक गैर कानूनी कमर्शियल इस्तेमाल करने वाले अफसरान और मुलाजमीन को खुली छूट दी गई है, जबकि रेवेन्यू कलेक्शन का तखमीना लगाया गया है। बरकी रोड पर 129 प्रॉपर्टीज के एवज 28 करोड़ 80 लाख, रायवन रोड पर पहले से मौजूद 635 प्रॉपर्टीज के एवज 2 अरब 79 करोड़, मौलाना शौकत अली रोड पर 27 प्रॉपर्टीज के एवज 64 करोड़ आमदन का तखमीना लगाया गया है। बाईपास जोहर टाउन रोड पर 71 प्रॉपर्टीज के एवज 59 करोड़ से जायद, खैबान जिना रोड पर 252 प्रॉपर्टीज के एवज 1 अरब 49 करोड़ से जायद आमदन, डिफेंस रोड पर 331 प्रॉपर्टीज के एवज 1 अरब 45 करोड़ से जायद आमदन, अबू अस्फानी रोड पर 91 प्रॉपर्टीज के एवज 90 करोड़ से जायद आमदन का तखमीना लगाया गया है। ज़राए के मुताबिक टाउन प्लानिंग के मुतादिद अफसरान वापस इन्हीं सीटों पर बराजमान है, जबकि मुअत्तल और OSD होने वाले अफसरान दोबारा बहाली और इंक्वायरी रुकवाने के लिए कोशां हैं। औरत, माँ, बहन, बेटी हर रूप में काबिल एहतराम है। वर्ल्ड वुमेन डे की मुनासबत से शहर भर में तकरीबात और सेमिनार्स का इनेकाद किया गया। रैलियाँ निकाली गईं। ख़वातीन को मर्दों के मसावी हुकूक देने का आज़म किया गया। ख़वातीन के आलमी दिन के मौका पर पंजाब आब पाक अथॉरिटी में तकरीब का इनेकाद किया गया। बेगम गवर्नर पंजाब परवीन सरवर ने बतौर मेहमान ख़ुसूसी शिरकत की। बेगम परवीन सरवर ने ख़वातीन को घर से बाइख्तियार बनाने पर जोर दिया। पंजाब सेफ सिटीज अथॉरिटी में वुमेन डे की मुनासबत से केक काटा गया। MPA मुसरत जमशेद चीमा ने कहा, सेफ सिटीज में ख़वातीन की कसीर नुमाइंदगी देख कर खुशी हुई। वुमेन सेफ्टी ऐप ख़वातीन को तहफ़्फ़ुज़ फराहम करने में मुआवन साबित हो रही है। सिटी ट्रैफिक पुलिस की जानिब से रैली और वॉक का एहतमाम किया गया, जिसमें CTO लाहौर मुंतजर मेहदी समेत लेडी वार्डनर और एंटी राइट फोर्स के मोटरसाइकिल दस्तों ने शिरकत की। गवर्नमेंट एसोसिएट कॉलेज गवाल मंडी में वुमेन डे की तकरीब सजाई गई। तालिबात ने टैबलोस की शक्ल में खातन के मसाइल उजागर किए और इन्हें मर्दों के बराबर हकूक देने पर जोर दिया। यूनिवर्सिटी कॉलेज ऑफ मेडिसिन एंड डिस्पेंसरी के ज़ेरे एहतमाम सेमिनार का इनेकाद किया गया। शुरका का कहना था कि हमें आज के दिन खातन को सेहत तालीम की बेहतरीन सहूलियात फ्राहम करने का अहद करना होगा। रोडा ऑफिस गार्डन टाउन में वर्ल्ड वुमेन डे की तकरीब हुई। CEO इमरान अमीन ने खातन के हमरा केक काटा। उन्होंने कहा कि वो मुआशरे में खातन के फाल किरदार की भरपूर हिमायत करते हैं। माह रमजान में स्कूलों के औकात-ए-कार में 2 घंटे कमी की तजवीज़। बॉयज स्कूल सुबह 8 बजे लगेंगे, छुट्टी 12:30 बजे होगी। गर्ल्स स्कूल 7:30 बजे लगेंगे, छुट्टी 12:15 बजे होगी। हतमी नोटिफिकेशन महकमा स्कूल एजुकेशन जारी करेगा। रमजानुल मुबारक में स्कूलों के औकात कार में 2 घंटे कमी की तजवीज़ ज़ेर गौर है। तफसीलात के मुताबिक तजवीज़ है कि बॉयज स्कूल सुबह 8 बजे लगाए जाएंगे, जबकि छुट्टी 12:30 बजे होगी। गर्ल्स स्कूल 7:30 बजे लगेंगे, छुट्टी 12:15 बजे होगी। इससे कबल बॉयज स्कूलों में 2:45 और गर्ल्स स्कूलों में 2:30 बजे छुट्टी होती है। स्कूलों में नए औकात कार का इतलाक यकुम रमजानुल मुबारक से नाफिज करने की तजवीज़ दी गई है। महकमा स्कूल एजुकेशन ने औकात कार में तब्दीली के हवाले से एजुकेशन अथॉरिटी से राय मांग ली है।
स्कूलों में पहली تا 12वीं जमात तक नाज़रा कुरान पढ़ाने के लिए निसाब की अशात की इजाज़त। पब्लिशर्स को 1 अप्रैल तक 24 लाख कुरानी निसाब की अशात की डेडलाइन दे दी गई। पंजाब करिकुलम एंड टेक्स्ट बुक बोर्ड ने सूबे भर में कुरानी निसाब की अशात की इजाजत दे दी है। तुलबा के लिए नाज़रा कुरान की 24 लाख कुतुब शाया की जाएंगी। टेक्स्ट बुक बोर्ड ने पब्लिशर्स को किताबों की अशात की डेडलाइन दी है। हर जमात के लिए 2 लाख कुरानी निसाब की अशात की जाएगी। पहली जमात से 12वीं जमात तक बोर्ड का मंजूर शुदा निसाब सरकारी स्कूलों में पढ़ाया जाएगा। नए तालीमी साल से तुलबा के लिए कुरान का निसाब भी लाजमी कोर्स का हिस्सा होगा। नामवर ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर आमिर अजीज FBI के रेडार पर आ गए। डॉक्टर आमिर अजीज को 65,42,000 रुपए इनकम टैक्स का नोटिस जारी कर दिया गया। FBI ने असासाजात और आमदन की दुरुस्त तफसीलात छुपाने पर ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर आमिर अजीज के गिर्द घेरा तंग कर दिया और 65,42,000 रुपए इनकम टैक्स आयद कर दिया। जराये के मुताबिक डॉक्टर आमिर अजीज ने साल 2016 में अपनी काबिले टैक्स सालाना आमदन 1,08,05,387 रुपए जाहिर की, जबकि बैंक असेसमेंट के मुताबिक डॉक्टर आमिर अजीज के जाहिर करदा अकाउंट में उसी साल टोटल 2,32,00,000 रुपए जमा हुए। FBI के सवाल पर डॉक्टर आमिर अजीज तसल्ली बख्श जवाब न दे सके। जराये के मुताबिक डॉक्टर आमिर अजीज ने तकरीबन 52 लाख रुपए मालियत की गाड़ी भी टैक्स कोषवारों में जाहिर नहीं की। उन्हें 65,42,000 टैक्स की अदायगी के लिए 1 माह की मोहलत दी गई है। कस्टम्स इंटेलिजेंस ने 7,30,00,000 मालियत का स्मगलशुदा सामान पकड़ लिया। कोयटा से मर्दाना कपड़े और मसनूई लेदर की भारी खेप लाहौर मुंतकिल की गई थी। कोयटा के स्मगलर हाजी सादिक खान और अतीक खान का करोड़ों रुपए मालियत का कपड़ा लेकर आने वाला एक कंटेनर और 2 मजदूर गाड़ियां तहवील में ले ली गईं। कंटेनर और मजदा गाड़ियों से 7,30,00,000 रुपए से जायद मालियत का स्मगल शुदा कपड़ा और मसनूई लेदर बरामद हुआ है। कंटेनर से मर्दाना कपड़ा, सोफा क्लॉथ और पैराशूट क्लॉथ की भारी खेप बरामद हुई है। स्मगल शुदा सामान मिस्री शाह लाया जा रहा था। डायरेक्टर कस्टम्स इंटेलिजेंस साइमा आफ्ताब की हिदायत पर एडिशनल डायरेक्टर हसन फरीद की सरबराही में छापे मारे गए। सुपरिटेंडेंट खालिद खान, इंस्पेक्टर गुलजार भट्टी, अल्लाह दित्ता, अकमल शहबाज छापामार टीम में शामिल थे। और अब शहर की अदालतों में अहम केसेस की समाअत का हवाला जानिए इस रिपोर्ट में। हाई कोर्ट में स्कूल टीचर की रेगुलर तकर्रे खत्म करने के खिलाफ दायर दरखास्त की समाअत हुई। जस्टिस शाहिद वहीद ने सेक्रेटरी स्पेशल एजुकेशन से कहा, आपने दरखास्त गुजार को पहले रेगुलर किया, फिर ऑर्डर वापस लेकर कॉन्ट्रैक्ट पर कर दिया। सेक्रेटरी स्पेशल एजुकेशन साले सईद ने जवाब दिया, गलती से रेगुलर कर दिया था, गलती का एहसास होने पर ऑर्डर वापस ले लिया। मुअज़्ज़ज़ जज ने कहा कि उसकी सजा दरखास्त गुजार को क्यों दी जा रही है। एडिशनल एडवोकेट जनरल पंजाब राजा आरिफ की जानिब से मोहलत की इस्तदा पर समाअत 1 हफ्ते के लिए मुलतवी कर दी गई। हाई कोर्ट ने सजाए मौत के कैदी की सजा 9 साल बाद कलअदम करार दे दी। जस्टिस सदाकत अली खान और जस्टिस शहराम सरवर चौधरी पर मुश्तमिल 2 रुकनी बेंच ने मुल्जिम की वरीयत की अपील मंजूर कर ली। 2 रुकनी बेंच ने वजह इनाद साबित न होने पर मुल्जिम को बरी किया। मोहम्मद इमरान पर अपनी भाभी आसिया बीबी को कत्ल करने के इल्जाम पर सेशन कोर्ट लाहौर ने सजाए मौत सुनाई थी। मतरूका वक्फे इमलाक बोर्ड की जमीनों को जालसाजी से मुंतकिल करवाने का मामला, स्पेशल कोर्ट सेंट्रल ने साबिक चेयरमैन आसिफ हाशमी की दरखास्त से जमानत पर हतमी दलाइल तलब कर लिए और मजीद समाअत 14 मार्च तक मुलतवी कर दी। अस्पतालों के वेस्ट प्लांट में करोड़ों रुपए करप्शन का केस, अली ट्रेड वेस्ट मैनेजमेंट कंपनी के खिलाफ नैब के 2 गवाहान ने बयानात कलमबंद करा दिए। एहतसाब अदालत ने केस की समाअत 25 मार्च तक मुलतवी कर दी। वज़ीर कानून पंजाब मोहम्मद बशारत राजा ने कहा है कि 2015 के बाद पहली मरतबा हॉर्स एंड कैटल शो का इनेकाद हो रहा है, जो आवाम के लिए पंजाब हुकूमत का तोहफा है। वज़ीर कानून पार्लिमानी अमूर पंजाब मोहम्मद बशारत राजा की ज़ेर सदारत इजलास में 10 से 12 मार्च तक मुनक्किद होने वाले हॉर्स एंड कैटल शो के इंतजामात और सिक्योरिटी प्लान की मंजूरी दी गई। सूबाई वज़ीर मेहनत अंसर मजीद खान, चीफ सेक्रेटरी IG पुलिस, ACS होम, CCPO लाहौर और दीगर सीनियर अफसरान ने इजलास में शिरकत की। वज़ीर कानून पंजाब मोहम्मद बशारत राजा ने बताया कि हॉर्स एंड कैटल शो की इफ्तिताही तकरीब के मेहमान खुसूसी सदर मुमलिकत डॉक्टर आरिफ अलवी होंगे। हॉर्स एंड कैटल शो की तैयारियां जारी हैं। DC लाहौर उमर शेर चट्टा की ज़ेर सदारत इजलास में इंतजामात का जायजा लिया गया। हॉर्स एंड कैटल शो का इनेकाद 10 से 12 मार्च तक फोर्ट्रेस स्टेडियम में किया जा रहा है। DC लाहौर उमर शेर चट्टा की ज़ेर सदारत इजलास में इंतजामात का जायजा लिया गया, जिसमें असिस्टेंट कमिश्नर समेत मुतल्लिका इदारों के अफसरान ने शिरकत की। DC उमर शेर चट्टा ने फोर्ट्रेस स्टेडियम में फुल ड्रेस रिहर्सल्स और मुख्तलिफ सरगर्मियों का मुआयना किया। उन्होंने इंतजामात पर इत्मीनान का इजहार करते हुए शहरियों से कहा कि वो इस रंगारंग इवेंट में ज़रूर शिरकत करें।
خواتین کے عالمی دن کی مناسبت سے ملت ٹریکٹر لمیٹڈ شاہدرہ میں خواتین کو خراج تحسین پیش کرنے کے لیے تقریب کا انعقاد کیا گیا۔ خواتین کے عالمی دن کے موقع پر ملت ٹریکٹر لمیٹڈ میں منعقدہ تقریب میں خواتین کو خراج تحسین پیش کیا گیا۔ ڈائریکٹر ایڈمن کرنل ریٹائرڈ مختار، جی ایم پروڈکشن غلام مصطفیٰ، جی ایم مارکیٹنگ اظہر نور، عمران احمد اور عرفان دہاں شریک ہوئے۔ مینیجر ایچ آر سید اکرام، ڈائریکٹر ملت ڈائریکٹر مصطفیٰ خان نے بھی شرکت کی۔ شرکا نے خواتین کی خدمات کو سراہتے ہوئے کہا کہ خواتین ملک کا قیمتی اثاثہ ہیں، مردوں کے شانہ بشانہ فرائض سر انجام دے رہی ہیں۔ خواتین کے عالمی دن پر جیلانی پارک میں خصوصی تقریب کا انعقاد کیا گیا۔ وزیر صحت ڈاکٹر یاسمین راشد نے خواتین کو با اختیار بنانے کے لیے حکومتی اقدامات گنوائے۔ مختلف شعبوں میں نمایاں خدمات انجام دینے والی خواتین میں انعامات بھی تقسیم کیے گئے۔ جیلانی پارک میں جشن بہاراں کے موقع پر ورلڈ ویمن ڈے کی تقریب ہوئی۔ وزیر صحت ڈاکٹر یاسمین راشد، لاہور چیمبر آف کامرس سے نبیلہ انتصار، چیئر پرسن چائلڈ پروٹیکشن بیورو سارہ احمد، چیئرمین پی ایچ اے انجینئر یاسر گیلانی، ڈی جی پی ایچ اے ذیشان جاوید، ترجمان پی ایچ اے نادیہ طفیل سمیت دیگر نے شرکت کی۔ ڈاکٹر یاسمین راشد نے بتایا کہ خواتین کو بااختیار بنانے کے لیے تحریک انصاف کی حکومت نے تاریخی اقدامات کیے ہیں۔ جب یہ کرونا کی وبا پھیلی تو میرا خیال ہے آپ لوگوں نے دیکھا ہوگا کہ ہمسائے ملک کے اندر کیا حالات تھے۔ اللہ تعالیٰ نے ہم پہ خاص مہربانی کی کہ شکر ہے خدا کا، ہم نے ایسا کوئی وقت جو ہے وہ پاکستان کے اندر نہیں دیکھا۔ ہر مریض کے لیے بستر موجود تھا، ہر مریض کے لیے دوائی موجود تھی۔ چیئر پرسن چائلڈ پروٹیکشن بیورو سارہ احمد نے کہا کہ ترقی کے لیے خواتین کی عملی میدان میں شرکت ناگزیر ہے۔ اپنے آپ میں اتنا کانفیڈنس پیدا کریں، اپنی چیز اچیو کریں، اپنی ایجوکیشن حاصل کریں کہ آپ سر اٹھا کے زندگی پر اعتمادی کے ساتھ گزار سکیں۔ تقریب کے دوران مختلف شعبوں میں نمایاں خدمات انجام دینے والی خواتین کو تحائف سے نوازا گیا۔ معاشرے کی تعمیر و ترقی میں خواتین کا کردار ناقابل فراموش ہے۔ خواتین کو خراج تحسین پیش کرنے کے لیے جیلانی پارک میں اس خوبصورت تقریب کا انعقاد کیا گیا۔ کیمرہ مین خالد ملک کے ہمراہ سمرہ فاطمہ، سٹی 42۔ سابق چیئرمین یونین کونسل حاجی محمد اسحاق گجر کے صاحبزادے زین اسحاق کی دعوت ولیمہ علی پرویز ملک، خواجہ عمران نذیر، میاں مرغوب احمد، اراکین اسمبلی، بلدیاتی نمائندگان، دوست احباب اور عزیز و اقارب نے شرکت کی۔ سابق چیئرمین حاجی محمد اسحاق گجر کے بیٹے زین اسحاق کے ولیمے کی تقریب میں رکن قومی اسمبلی علی پرویز ملک، اراکین صوبائی اسمبلی خواجہ عمران نذیر، مرزا جاوید، میاں مرغوب احمد اور ملک سیف الملوک کھوکھر نے شرکت کی۔ حاجی شوکت گجر، ناصر گجر اور حاجی شوکت گجر بھی شریک ہوئے۔ دعوت ولیمہ کی تقریب میں سابق ڈپٹی میئر میاں محمد طارق، حاجی ظہور، سہیل محمود بٹ، راشد کرامت بٹ، ملک خالد فاروق کھوکھر اور میاں عمران جاوید بھی آئے۔ ملک نثار کھوکھر، چودھری آصف خان میو، حافظ عامر، افتخار جھارا، چودھری طارق اور شمس بیگ بھی موجود تھے۔ شہباز حیدر، میاں عامر شوکت، میاں صہیب غنی، چودھری ارشد گجر اور دیگر نے بھی شرکت کی۔ پیپلز پارٹی وسطی پنجاب کے جنرل سیکریٹری حسن مرتضیٰ کی صاحبزادی رشتہ ازدواج میں منسلک ہو گئی۔ شادی کی تقریب میں سیاسی رہنماؤں اور مختلف شعبوں کی نمایاں شخصیات نے شرکت کی۔ حسن مرتضیٰ کی صاحبزادی کی شادی کی تقریب گیریزن گولف اینڈ کنٹری کلب میں ہوئی۔ تقریب میں سابق اسپیکر پنجاب اسمبلی رانا اقبال، مسلم لیگ نون کے رہنما عظمہ بخاری، ایم این اے کیسر احمد شیخ، ایم پی اے آغا علی حیدر، ایم پی اے چودھری منیب، صدر پیپلز پارٹی علماء ونگ علامہ یوسف، ڈائریکٹر جنرل پنجاب اسمبلی عنایت اللہ اور معروف فوک گلوکار ندیم عباس نے اور دیگر شعبوں سے وابستہ افراد نے بھی شرکت کی۔ اسپیکر پنجاب اسمبلی چودھری پرویز الہی نے حسن مرتضیٰ کی بیٹی کے لیے خوبصورت تحفہ بھیج کر مبارکباد دی۔ گورنمنٹ اسلامیہ کالج بیگ خواتین کوپر روڈ کا سالانہ سپورٹس ڈے، طالبات کے درمیان کراٹے، رسہ کشی اور چاٹی ریس کے دلچسپ مقابلے ہوئے۔ اسلامیہ کالج برائے خواتین کوپر روڈ کے سپورٹس فیسٹیول میں صوبائی وزیر کھیل رائے تیمور بھٹی نے بطور مہمان خصوصی شرکت کی۔ ڈپٹی ڈائریکٹر کالجز نورین اختر، پرنسپل کالج پروفیسر ڈاکٹر فوزیہ ناز، اساتذہ اور طالبات نے شرکت کی۔ طالبات نے کراٹے میں مہارت کا مظاہرہ کیا۔ صوبائی وزیر رائے تیمور بھٹی نے کہا کہ کھیلوں کی سرگرمیوں سے خواتین کے اعتماد میں اضافہ ہوتا ہے۔ ہم جو پنجاب گیمز ہماری ہونے جا رہی ہیں، یہ پنجاب کی بڑی روایتی گیمز ہیں اور 10 سال سے یہ رکی ہوئی تھی اور ہماری گورنمنٹ نے 10 سال بعد آ کے ان گیمز کو دوبارہ سے ریوائیو کیا ہے
اور اس میں ہم نے بچیوں کے اسپیسیفکلی ہم نے ان کے علیحدہ سے ڈسپلنز رکھے ہوئے ہیں کہ جو بچیاں ہیں ان کو برابر حصہ دیا جائے اور ان کو نمائندگی ملنی چاہیے۔ سالانہ سپورٹس مقابلوں میں بہترین کارکردگی دکھانے والی طالبات میں انعامات تقسیم کیے گئے۔ کیمرہ مین افتخار احمد کے ہمراہ اکمل سومرو، سٹی 42۔ فارماسیوٹیکل کمپنی اسٹراڈرم کی جانب سے ویمن کرکٹ ٹورنامنٹ کا انعقاد، مختلف فارمیسی کمپنی سے وابستہ خواتین نے شرکت کی اور کھیل کا بھرپور لطف اٹھایا۔ ورلڈ وومن ڈے پر فارماسیوٹیکل کمپنی اسٹراڈرم نے وومن کرکٹ ٹورنامنٹ کا انعقاد کیا۔ ایونٹ میں کلینکس، چغتائی، نیو محمود، سرویٹ، پبلکس اور دیگر فارمیسی کمپنیوں نے شرکت کی۔ خواتین کھلاڑیوں نے کہا کہ ان کی تفریح کے لیے وومن ڈے کا انتظار نہ کیا جائے، تسلسل کے ساتھ ایسے ایونٹس منعقد کیے جائیں۔ ہونی چاہیے ایسی ایکٹیویٹیز، مطلب اب آج ایک چینج فیل ہو رہا ہے اپنی پروفیشنل لائف سے ہٹ کر، اور جو بھی گھریلو ہمارے معاملات ہوتے ہیں۔ ہم لوگ یہاں پہ میچ کھیلنے آئے ہوئے ہیں اور ہم لوگ اسی لیے آئے ہیں کہ ہم لوگ یہاں سے ون کر کے جائیں، ہم سروٹ کو ریپرزینٹ کر رہے ہیں۔ ہم نے یہاں پہ ایک ٹورنامنٹ ارینج کرایا ہے وومن ڈے کے اوپر، تاکہ جو فیمیلز ہیں وہ کام تو سارا دن کرتی ہیں، سارا سال کرتی ہیں، لیکن ان کو اس طرح انکریج نہیں کیا جاتا۔ ایونٹ آرگنائزر اسٹراڈرم کمپنی کے سی ای او شہزاد علی شاہ کا کہنا تھا کہ ہمارا مقصد خواتین کی حوصلہ افزائی اور ان کے لیے تفریح کے مواقع فراہم کرنا تھا۔ وومنس فارماسسٹ آلویز لیڈنگ ان دی فرنٹ، اور وہ بڑا زبردست کام کیا انہوں نے، تو ہم چاہ رہے ہیں کہ وومنس کے رائٹس کے اوپر، اور ہم نے ایک واک بھی رکھی ہوئی ہے، اور اینڈ وی وانٹ کہ ان کو انکریج کیا جائے، ان کو ہائی ریٹ کیا جائے۔ ٹورنامنٹ میں خواتین نے باجے بجائے اور خوب ہلا گلا کیا۔ نیوز اسٹوڈیو سے فی الوقت اتنا ہی، دیکھتے رہیے سٹی 42۔